अखियुनि मां लुड़क निकिरी आया आहिनि। शायदि दिलि अॼु बि तुंहिंजे नाले ते रोए थो। मूं त तोखे सची दिलि सां चाहियो हो, पर तो मुंहिंजे अहसासनि खे सम्झी न सघीं। राति जी ख़ामोशीअ में जॾहिं सभु सुम्ही वञनि था, मुंहिंजी दिलि तुंहिंजे यादि सां जाॻी पवे थी। हर ख़्वाब में तुंहिंजो चहिरो अचे थो ऐं हर साह में तुंहिंजी खोट महसूसु थिए थी। तूं विसारे अॻिते वधी वियो आहीं, पर मां अञा बि तुंहिंजी यादि में बीठो आहियां। अखियुनि मां वयल ही लुड़क रुगो पाणी न आहिनि, ही मुंहिंजी अधूरी मोहबत जी कहाणी आहे। विछोड़े जो महीनो, डिसंबर जूं थधिड़ियूं रातियूं, बारिश बि वसंदी रही, पर तुंहिंजी यादि वधीक सारींदी रही। डिसंबर जी बारिश ऐं तुंहिंजो ख़्यालु हर फेरो लॻे थो मुंहिंजी दिलि जो सवालु। विछोड़े जी सरंदी ऐं यादि तुंहिंजी गरम, डिसंबर में बि दिलि सारे थी हर दम। बारिश जी बूंद में तुंहिंजो चहिरो ॾिसां थो, डिसंबर अचे त वधीक अकेलो थी वञां थो। विछोड़ो बि अजीब आहे, डिसंबर खां बि थधो, पर तुंहिंजी यादि उन खां बि वधीक ॻाढ़ो। पर तुंहिंजी यादि उन खां बि वधीक ॻाढ़ो। पर तुंहिंजी यादि उन खां बि वधीक ॻाढ़ो।